लिट्टी और चोखा देखो, तैयारी देखो हमर मम्मी कर रहो, काट रहो प्याज। देखो, कितना महीन महीन काट रहे। एने चोखा ओखा देखो भुंजा रहो। देख लो, एकदम ग्रेवी तैयार रहो चोखा। वही कढ़ैया में जो है बैगन है और उन्हें देखो टमाटर। आटा सना लो गोल गोल। एने सत्तू देख लो, एकदम शुद्ध चना के घर वाला है। देख लो, लकड़ी के कोयला पर लिट्टी सेकार लो। बिहारी व्यंजन एकरा कहल जा है। बहुत स्वादिष्ट लगो लकड़िया पर, एकदम सोना सोना खुशबू है। तो कभी खैलो, अगर नहीं तो नहीं खैला तो यहाँ हमरा एक आध दिन खिलेबो। इधर देखो, स्टोव के ने तसला में रखा ले। एने घिया एकरा बोर बोर के फिर खाइए। तुम देखो कैसे घी लपटा रहे, एकदम सोना लगतो। घिया लगला के बाद तो बातें कुछ और हो जाए। लिटिया के खैनी में जो एगो झूठ काल बोल रहे, भी पचमा दिल को और छठा तू खा रही है। झूठ नहीं बोलो, खाए वाला में झूठ नहीं बोल बोले के चाहिए। आ गलो बिहारी व्यंजन हमरो पास, लिट्टी चोखा। आई चोखवा देखो कैसन है, ग्रेवी वाला चोखा। और सामग्री तो पहली दिखा दिलियो, पूरा एकदम लिट्टी के मसल हो। ये देखो, ग्रेवी वाला चोखा है ना, आलू, टमाटर, बैगन, लहसुन, प्याज जितना है सब मन मिलल है। असल में आज मौसम जो है ना, बरसात वाला हाल है, तो ऐसा बरसात में तो यही सब चाहिए, लिट्टी चोखा। चलिए, आज के लिए इतना। Good night.